संस्कृति अउ संस्कार, आदर अउ व्यवहार, छत्तीसगढ़ियापन अउ निर्मल भाव बनाथे मया के छांव, अउ इही सब ला साकार करथे हमर कार्यक्रम मया माटी। सुमित, ए सुमित, सुमित। का होगे? का होगे? का होगे वाले? एकदम दाई महतारी मन टाइप के समझथस, चलना नहीं है का? चलना है ना, मोर बघवा म चलबो। चल। अरे भाई, एमा जोजन पर जही, दुरिहा जाना है हमन ला। त मोर सेरा म चलथन। आ, चल। फिर जल्दी जाबो। अरे एकदम जल्दी जाबो। फिर मोर सेरा ल मैं चलाहूँ। ठीक है, चलही। चल, चल। अरे रुक, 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 रुक। अउ का खंगे जी तोर? पहली एला लगा। अच्छा, हाँ। ये ज्यादा जरूरी है अभी। ये तो बड़ जरूरी है। हो गे? एला लगा ना गा। अरे, आराम से चला ना भैया, दुरिहा जाना है बे गा। Run. Ram Ram, जय जोहार संगवारी हो। आज हमन आए हन भिलाई, अउ भिलाई म एक ऐसे शख्सियत से मुलाकात करे बर आए हन, जौन ह परिचय के बिल्कुल भी मोहताज नहीं है। आज हमन आए हन शांता छत्तीसगढ़िया जी से मुलाकात करे बर। त आवव, उखर मन से सुग्घर गोठ बात करथन। दीदी राम राम, जय जोहार। जय जोहार भाई। दीदी, हमर विशेष कार्यक्रम बिहान के म आपके हार्दिक स्वागत करथन हमन ह। धन्यवाद, आभार है कोटि कोटि आप मन के। शांता छत्तीसगढ़िया दीदी, आपसे हमन ह ये जानना चाहबो, हमर दर्शक मन ले ये जानना चाहत हे कि आप ह कहाँ के हरो, आपके जुन्ना गांव कोन हरे, अभी वर्तमान म कहाँ रहिथव आप मन, अउ आपके घर परिवार म कोन कोन हे, अउ संगे संग उहू जानना चाहबो कि आप अभी कोन कोन से कार्य करत हव। ये सब बताओ। मोर बाबूजी तो बीएसपी कर्मचारी रिहिस हे, तो जन्म मोर भिलाई में होए हे, अउ मोर पुरखा अउ पुरखौती मोर गोदरेज गांव, दुर्ग जिला, ग्राम बोड़ेगांव हर आय, जो स्वतंत्रता सेनानी अउ इतिहास रचइया के गांव हे। मोर गांव के माटी चंदन हर आय। उहाँ के लोग लइका मन देश विदेश में अपन नाम कमाए हे, ते माटी के मैं नोनी हरंव। अउ मैं सामान्यतः मिडिल क्लास फैमिली से हरंव। अउ हमर घर में मोर भाई हे, लोग लइका हे, अउ हमन सामान्यतः लोअर मिडिल क्लास फैमिली से हन। अउ मोर शिक्षा दीक्षा कल्याण कॉलेज भिलाई से होइस हे, पोस्ट ग्रेजुएशन होइस हे। ओकर बाद सरगुजा मोला बहुत प्रभावित करत रहिस, तो सरगुजा चल देंव। वहाँ से मैं संस्कृत में एमए सरगुजा यूनिवर्सिटी से करेंव। ओकर बाद डिप्लोमा कॉन्सेंट्रेशन ऑफ मेमोरी में मैं हैदराबाद से कोर्स करेंव। अउ संस्कृति के प्रचार करे से पहिली मैं दिल्ली म जॉब करत रहेंव एज ए प्रोफेसर, अपन सेवा देत रहेंव वहाँ भी। ओकर बाद समाज से जुड़ के ही उहों काम करत रहेंव, आश्रम से जुड़े रहेंव। ओकर बाद यहाँ आएंव सन 2016 में, अउ हमर नवदुर्गा युवा उत्सव समिति, सड़क नंबर 15, सेक्टर 2, भिलाई में गरबा की जगह सुआ ला मुहिम चलाए रहिस हे। अउ ओ मुहिम में जब मोला बुलाए गिस देखे बर, त सुआ नाचे बर, त मैं देखेंव तो मोला एक पॉइंट कर गिस कि महिला मन ह सुआ तो नाचत रहिस हे, नाच बिना सिंगार अधूरा और सिंगार बिना नृत्य अधूरा। तो नृत्य तो सुआ करत रहिन हे हमर छत्तीसगढ़ी बहिनी मन ह, लेकिन हमर गहना गुरिया में नहीं रहिस हे, वो चीज़ मोला प्रभावित कर गे। अउ ओकर बाद मैं एकर पीछे लग गेंव, गाँव गेंव, समाज सेवी हों, तो हर प्रत्येक जिला में गेंव, अउ लोगों से, नोनी हो, बाबू हो, तुमन का गहना ल जानथव, दाई मन से, भौजी मन से मैं पूछेंव कि आप मन मेर का का पुराना गहना हे, तो हमर छत्तीसगढ़ी गहना घर ले नंदा गे रहिस हे, अउ लुगरा भी नंदा गे रहिस हे। फिर ओकर पीछे मैं बोलेंव कि क्यों ना, यानी कि मोर छत्तीसगढ़ के गहना ह नंदा जही, एकर बर मैं आवाज़ उठाऊँ कहिके 18 जून 2018 के मैं ह ग्राम नरकालो से अपन सांस्कृतिक यात्रा संभागीय यात्रा चालू करेंव कि मैं अपन ये यात्रा छत्तीसगढ़, वैसे बहुत महतारी के अचरा बहुत विस्तार हे, अउ ये अचरा ला यानी कि मोला हर वो ये जगह में जाना रहिसे, तो मोर टारगेट अवइया युवा पीढ़ी रहिसे कि मैं अगर अपन युवा पीढ़ी ला एकर बर जागृत कर देतेंव, त हमर संस्कृति ह जागृत हो जाही करके मैं गांव के प्राइमरी स्कूल, शासकीय स्कूल, कॉलेज, हाट बाजार में हर वो जगह यानी कि मैं अवसर के तलाश करे लगेंव कि मैं अपन संस्कृति ला लोग मन ला जागृत करंव करके अउ ओकर प्रचार करंव करके। ऐसे करके मैं 2385 किलोमीटर के यात्रा सरगुजा संभाग के करेंव। ओकर बाद 3 सितंबर 2019 के मैं अपन दुर्ग संभाग के यात्रा कंप्लीट करेंव अउ कोरोना महामारी आ चुके रहिसे, अउ सरकार बंद कर दिस मोला कि ये यात्रा ला आप ला रोके ला पड़ही करके, तो मैं अपन यात्रा ला यहीं रोक देंव। आगे मोर बस्तर संभाग के यात्रा अगला रही, थोड़ा से माहौल शांत हो जाही ता। दीदी, हमन देखत हन कि आप छत्तीसगढ़ी जो वेशभूषा हे, गहना गुपटी हे, तेला संजोवत हव। त ये संजोए के आप ला प्रेरणा कहाँ से मिलिस अउ आप कब से एला संजोवत हव? मोर बाबूजी सिंगार ला बहुत महत्व दे, छोटे से ही, यानी कि जैसे गजरा आए मोगरा के त लेके आना, अउ आनी बानी के चीज खरीदना, फुंदरा खरीदना, वो पहिनाना। तो तब हमला ये नहीं पता रहिस कि ये सिंगार है। तो यानी कि मैं दूसरी तीसरी पढ़त रहेंव तब ले मोर बाबूजी के शौक है, यानी कि वो आज महतारी के सेवा के रास्ता ला धरा दिस मोर बाबूजी एकर प्रेरणा स्रोत हे, काबर कि वो बहुत शौकीन रहिस मोर बाबूजी कि एला पहिनना है, लेना है। अउ 2016 से तो यानी कि एकर पीछे मैं एकदम लगी गेंव कि नहीं, हमर गहना विलुप्त हो जाही, नंदा जाही, एला आगे लाए बर मैं आवाज उठाऊं करके। दीदी, कुछ भी नवा उद्यम हमन जब शुरुआत करथन, तब बहुत सारे परेशानी आथे। त हमन आपके जीवन म जब गहना गुट्ठी के आप संजोवत रहे हो, त का का परेशानी आइच, का का मुश्किल के आप ला सामना करे पड़िस, एला जानना चाहत हन। देखो, एक बात मैं कह सकता हूँ कि अगर आप मन रास्ता चलत हव, त अउ खुटी कांटा के अगर आप मन डर रखू, त वो रास्ता नहीं चल सकव। गड्ढा के डर रखू, माड़ू छलाए के, गिरे के, त आप वो रास्ता नहीं चल सकव। अउ रास्ता चले बर हे त आप मन ला पीड़ा ला मया में बांट बर बनाना पड़ही। अउ जे पीड़ा होथे तेला तो मैं ये सोचता हूँ कि ये वो मलहम ए घाव के, जेला हमें सही सहत जाथन अउ चलत जाथन। एमा तकलीफ ओ जगह आथे, जे जगह अनपढ़ ह सवाल नहीं करे अउ पढ़े लिखे बड़े बड़े इंजीनियर अउ डॉक्टर अउ बड़े बड़े समाज सेवी, जे मन ह छत्तीसगढ़ में बड़े बड़े सम्मान पा चुके, ते मन जब आपके पास में आके सवाल करथे कि तैं करत का हस, कुछु तो नहीं करत हस, रंगमंच के कलाकार अउ तोर मा कोई फर्क तो नहीं है। यानी कि ओमन ला ये नहीं समझ में आते कि रंगमंच के कलाकार का काम करत हे अउ मैं का काम करत हव। और जैसे ही मैं कोई बड़े बड़े स्टेज में जब मैं जात हव मंचन बर, त जब बोलथे त का आप मन कोई कार्यक्रम दे बर आए हो, नाचे बर आए हो कि गाए बर आए हो कि पंडवानी करे बर आए हो, ऐसे बोलथे। तो मैं सबले पहली मैं तीजन बाई दीदी ला अउ मैं हमर स्वर कोकिला बहिनी ला मैं धन्यवाद करत हव कि ओमन ये गहना ल नहीं पहिने रहितिस तो शायद महू ये गहना ल नहीं जाने रहितेंव। काबर कि ये गहना नंदा गे रहिसे। तीजन बाई दीदी, सुरुज बाई खांडे दीदी ला मैं छोटेपन से ही मैं छत्तीसगढ़ के लोक परंपरा से जुड़े हुए रहेंव। मोर बाबूजी यानी कि मर गए, लेकिन मोर बाबूजी दूसर भाखा नहीं बोलिस, छत्तीसगढ़ी ही बोला। तो वो चीज़ हमर मन के अंतस मन म वो मया के कट्टरता रहिस हे। तो वो दीदी मन ला जब मोर बाबूजी ह मोला लेके जाए तीजन बाई दीदी के यहाँ भिलाई में उत्सव होए, तो ओ मन ला मैं जो गहना में देखे रहेंव, तो वही मन ह आज एक गहना ला यानी कि जिंदा रखे हुए हे। अउ एक यहाँ के मनखे मन में, छत्तीसगढ़िया मन में एक हमर संस्कृति के प्रति प्रेम नहीं है। ये प्रेम आप ला देखना है ना तो राजस्थान चले जाओ, ये प्रेम देखना है तो आप बंगाल चले जाओ। वहाँ के महिला मन अपन साका पोला ल पहिने रही, सफेद वाले चूड़ी हाथी दांत के ला साका बोलथे, अउ लाल पोला ल पहिने। यहाँ छत्तीसगढ़िया मन आप देहात देहात में चल दो, साका पोला ल आज पहिने पाहो, अउ वही हमर ऐंठी ला, हमर रुपया माला ला आप मन पहिने नहीं पाओ। अउ यही राजस्थान में आप मन चल जाओ, बड़े बड़े इंजीनियर ला देख लो, राजरानी पटरानी ला देख लो, वहाँ के जेन भार झोंकइया राजा मन ला देख लो, ओकर रानी मन ला देख लो, ओमन आज घाघरा चुन्नी पहिने रही, अपन मांग टीका ल पहिने रही, यहाँ हाथी दांत के चूड़ी ला, अउ अपन हाथ में पटा मन ला अपन हाथी दांत के पहिने रही। लेकिन यहाँ के राज रजवाड़ा मन ला देख लो, चाहे बस्तर चले जाओ, चाहे आप मन जशपुर चले जाओ, यहाँ के राज रजवाड़ा में बस्तर के दशहरा फेमस है। अउ वहाँ के जब रानी मन ला आप देखो तो घाघरा चुन्नी में देखो, वहाँ के बिहाव ला देखो तो आप घाघरा चुन्नी में देखो, लेकिन ओकर मन में रहने कि ओमन हमर रजवाड़ा है, हम राजा से सीखथन, तो हमर राजा ही यानी कि घाघरा चुन्नी पहिने ओकर डौकी मन ह, दुल्हिन मन ह बैठत हे मंडप में, अउ बड़े-बड़े यानी कि कार्यक्रम देवत हे, अउ हमर छत्तीसगढ़ी गहना मन नहीं हे, तो राजा से जगह से जब नंदा गे, तब प्रजा के का बात करूँ। तो यहाँ के मेंटलिटी ये हो गे कि जे गहना ल पहिनी, ते रंगमंच के कलाकार हे, ना कि वो छत्तीसगढ़नी हे। ये बहुत ओछापन के बात हे, दुख के बात हे। दीदी, जैसे आप इतना बड़े उदीम ला उठाए हो, त एमा आप ला परेशानी तो बहुत आत होही, पर एमा सहयोग करने वाले मन भी बहुत होही। तो आपके कोन कोन एमा सहयोग करत रहिस हे अउ अभी भी करथे, तो ओखर बारे में हम जानना चाहबो। सहयोग करे में मोरा, अब देखो, जब कोई भला काम करना है या कोई काम करना है तो पैसा कौड़ी तो लगथेच। तो ओमा मोर बड़े भैया चंद्रशेखर शर्मा भाई हे, जो मोला आर्थिक रूप से मदद करथे। यात्रा में लाखों रुपया लगे, यात्रा अविरल हे तो धनराशि भी अविरल हे। तो मोर बड़े भैया के मैं धन्यवाद देथव कि मोर जोन महतारी के सेवा बर जो मनसा रिहिस तेला साकार पैसा के जो मदद करिस तो मोर बड़े भैया करिस हे। अउ जो मोला दिमाग चाहिए, कैसे काम करना है अउ कैसे करना है, तो मोर कमल शर्मा भैया अउ संजीव तिवारी भैया के मैं धन्यवाद करूँ कि ओमन ह मोला आगे मोटिवेट करिस। अंशुमन शर्मा भाई के मैं धन्यवाद करूँ, जे मन करिस। अउ ओकर ले बड़े, सबसे बड़े बात है कि मोला मदद करे बर बाहिर से कोनो हाथ नहीं दिन। जब मैं ये सेवा बर, जब यात्रा शुरू करे के पहली, यानी कि मैं 18 जून से पहली 18 महीना मैं सबे बड़े मन मेर गेंव, छत्तीसगढ़िया मन मेर, कि मैं ये संस्कृति के प्रचार बर काम करत हव, मैं का करव, कैसे करव, तो दू भाखा भी नहीं बोलिन हे। लेकिन उही पीएचक्यू डिपार्टमेंट हेडक्वार्टर पुलिस के टंडन साहब अउ अवस्थी भैया के मैं धन्यवाद करथव कि ओमन ह मोला दू बार समय दिन अउ मोला यात्रा ला कैसे सुरक्षित अउ सुगम बनाना है, तेकर मोला जानकारी दिस, त कोटि-कोटि ओकर मन के आभार अउ धन्यवाद है, जो मोला मार्गदर्शन करिस। अउ खास तौर पे मैं आप मन जैसे उभरते टेलीकास्ट मीडिया मन ला मैं कहना चाहूँ कि आप मन अगर नहीं रहिते, तब मैं एक अकेला चौक चौराहा में खड़े होके आवाज़ देते, तो मोर वो आवाज़ ला सिर्फ चौक तक के ही सुनतिस, और आप मन ओला टेलीकास्ट के माध्यम से जनमानस तक, घर घर तक मोर पहुँचाए, तो आप मन हो जे ए हमर संस्कृति ला जीत रखे बर जो मदद करे, तो आप मन ला कोटि कोटि धन्यवाद। संगे संग दीदी, हमन इहू जानबो कि आप जो कैंप वगैरह करथव, मतलब गहना गुट्ठी के प्रचार प्रसार बर जो आप कैंप करथव, तो ओमा आप ला का का मुश्किल के सामना करे पड़थे, का का आप ला चुनौती रहिथे आपके सामने? देखो, मैं संपन्न जिला में पैदा होय हूँ, दुर्ग जिला में। यहाँ एक आम आदमी बर ऑटो है, टेम्पू है। आप यही चीज ला जशपुर जिला चल जाओ, बस्तर कोंडागांव चल जाओ, सुकमा चल जाओ, चारामा चल जाओ, आप मन ला वो टेम्पू नहीं मिला। जब ये गहना ला ले करके मैं जशपुर जिला उतरे हूँ, त 5 किलोमीटर मैं चले हूँ, त थाना पहुँचे हूँ। और वही थाना पहुँचे के बाद में आप कोई स्कूल के अंदर नहीं जा सकत, सेंसिटिव एरिया है। और फिर वहाँ से आप मन 3 किलोमीटर आप चले हो, कहाँ बीओ ऑफिस गए हो, बीओ दौरा में गए हैं, आप वो वहाँ बैठे हो, दिन भर बैठे रह गए हो, आप ला कोई पूछे नहीं कि आप कौन हो, का हो। बीओ आही तब वो परमिशन दी, तब आप ओकर क्षेत्र के स्कूल में जाहो। तो वतका दूर आप पैदल पैदल चलत हो, काबर कि साधन नहीं है। तो वो दिक्कत आथे। अउ आप ककरो तिर विश्वास नहीं करो, काबर कि हम अकेला चलत हन, एक स्त्री हन, नारी जात हन, अकेला अतका गहना गुड़िया ला, अपन कपड़ा लत्ता ला लेके अब यात्रा है, तो अपन जरूरत के दैनिक जीवन के चीज ला, तो ये दिक्कत आथे। अउ जब कोई ग्रामीण क्षेत्र में वही चल देथन, तो एक बेटी के जो मया, एक बेटी के लिए जो मया रहिथे, वो चीज उभर के आथे कि सरपंच पंच मन हाका पारथे अउ गांव वाले मन इकट्ठा होथे, वो एक खुशी के मार, ते मोर घर खा ले, मोर घर आ जा। ये चीज के याद यानी कि मैं बालोद जिला ला करथौं कि जब सांस्कृतिक यात्रा चलत रहिस, बालोद जिला गेंव, तो वो जिला ला छोले से पहली मैं बहुत रोया हूँ। आज भी मैं याद करथौं तो मैं भाव विभोर हो जाता हूँ कि एक दिन में 20-20 घर से, यानी कि आप दीदी, आप हमर घर आ जाओ, वो एक मया, एक दुलार, वो चीज। तो जहाँ अपरिचित है तो वहाँ तकलीफ है, और जहाँ परिचित हो गए तो वो गाँव ह एक बेटी के मया के गाँव हो जाथे, और वो गाँव से पूरा नता जुड़ जाथे। कोनो बहिनी बोल देथे, कोनो बेटी बोल देथे, तो काकर घर खान, काकर घर नहीं खान, इहू दिक्कत आथे। तो अपरिचित जगह में जाबे तो दिक्कत है, और जहाँ परिचय हो जाथे कि हाँ, महतारी के सेवा करत है, तो वहाँ सुगमता हो जाथे। दीदी, हम कुछ भी जैसे कार्य चालू करथन, त कहे गे कि घर से सीखथे। त आपके घर वाले मन आपके कितना सहयोग करत रहिस हे उद्यम म, तेला बताओ। देखो, घर से सहयोग करे हव, तभे मैं आप मन के सामने बैठे हूँ। अगर मैं अपन माँ बाबूजी ला बोले हूँ कि मैं ये उद्यम ला करना चाहत हूँ, सेवा करना चाहत हूँ, तो मोर बाबूजी की स्थिति बहुत ही, यानी कि बहुत ज़्यादा खराब रहिस हे, ब्रेन हेमरेज हो गे रहिस हे और डॉक्टर कभी भी खत्म हो जाही बोलिस। वो स्थिति में मैं समाज के जो श्रेष्ठ काम करने वाले महिला मन ला खोजंव अउ ओमन ला गहना ला जाके भेंट करंव अउ ओला मैं फेसबुक म डालंव, सोशल मीडिया के थ्रू कि ये करत हंव। तो कई झन मन कमिटमेंट करय मोला कि कब तक ते ये अंगरी के सेवा करबे, ते कब तक के ते घर के घर सेवा करबे, कब निकलबे ते बाहिर ला। ओमन ह जो बोलय, वो मोला प्रेरणा देवय, लेकिन विवशता ये रहिस कि मोर बाबूजी की कंडीशन बहुत खराब रहिस, यानी कि मैं आंसू पोंछ पोंछ के यानी गहना ला लेके यानी लोग ला पहिनाय ल जांव, अउ ये डहार डॉक्टर बोलय कि कभी भी कुछ भी हो जाही। अउ वो कंडीशन ला मैं आईसीयू से मैं बाबूजी ला छोड़ छोड़ के, ये आहे, ये चर्चित व्यक्ति आहे मोर जिला में, ये प्रोग्राम में आहे, तो मैं वो जगह जाके पहिना के आंव। तो वो तकलीफ जो रहिस हे मोला, कभी कभी लगथे कि मैं बाबूजी बर वो नहीं कर पाएंव सेवा के सेती, काबर कि मोला निकलना रहिस हे। अउ जब बाबूजी शांत हो गे, ओकर बाद में मोर जवाबदारी बढ़िस कि हाँ कि नहीं, मोला एला यात्रा के तौर पे निकलना है, तो निकलेंव। मोर घर से पूरा सपोर्ट मिलिस, मोर माँ के भी सपोर्ट रहिस हे, भाई बहिनी के सपोर्ट रहिस हे कि हाँ कि ते कर, आगे बढ़, काबर कि ओमन पढ़े लिखे तो ओमन जानत रहिस कि हमर संस्कृति विलुप्त होथे अउ एला ये आगू बढ़ाए बर काम करत हे। दीदी, हर व्यक्ति के साथ में एक ऐसे क्षण आथे, जेमा वो हार मान जाथे, या जोन वो उदिम ला उठाए रथे, ओला ऐसे लगथे कि एला छोड़ दिया जाए। तो ऐसे मनखे ला आप का संदेश देना चाहत हो? देखो, जे एक चीज याद रखो कि दुनिया में जे भी इतिहास रचे हे, तेकर पास में कुछ नहीं रहिस हे, दृढ़ निश्चय रहिस हे। अउ जेकर पास दृढ़ निश्चय नहीं है, तेकर पास कुछ नहीं है। तो मैं सोचता हूँ कि अगर मैं निश्चय में अटल हाँ, तो फिर कोई परिस्थिति मोला डिगा नहीं सके। अउ अगर मोर निर्णय कमजोर है, तो छोटे से मौसम के हवा के झोंका भी मोला डिगा सकथे। अउ मैं अपन सोच ला सीमित करके अपन वापसी के वो करथौं। तो सबसे पहले कि आप मन दृढ़ निश्चयी बनो, और निश्चय है तो तोर पास सब कुछ है। आम जनता सब है, ते एक कदम ते रेंग के चल, जन सैलाब तोर पीछू नहीं आही तब बोलबे, लेकिन ओकर उदिम ऊंचा रहना चाहिए कि हाँ कि हम करत का हन। दीदी, जैसे आप मन बताओ कि आप गहना गुट्टा के संजो के रखथव, तो एकर साथ साथ आप अउ का का करथव? गहना गुट्टा के काम ला तो मैं 2018 से ही समझ लो, 2016 से चालू करे हूँ और 18 में यानी कि बिगुल बजाते हुए करे हूँ। लेकिन ओकर पहली 15 साल से मैं अपन सामाजिक सेवा देत हूँ। मोर रूपाली महतारी गुड़ी बहुउद्देशीय संस्था है, जेकर मैं अध्यक्ष हूँ। अउ मैं काम यानी कि ट्राइबल विजिट एरिया बर, एसटी एससी बहुलक बर करथौं, जेमा कि मोर गरीब बच्चा मन ला मैं कानूनतः अडॉप्ट करथौं। अउ मोर 15 बच्चा मन मोर से पढ़िन हे, जेमन ये नहीं जानत कि टाठी का होथे, जेकर घर में ये नहीं पता रहिस हे कि लेंटर वाले घर का होथे, जेन ला ये नहीं पता रहिस हे बिजली का होथे। ते जैसे गरीब लइका मन ला मैं उठाएंव अउ ओमन ला 10वीं पास ओमन ला लाएंव अउ ओमन ला बोले, "बेटा, मैं जो कहूँ, तुमन बस मोर 8 महीना मोर बात ला मान लू, तो तुहर मन के जिंदगी बदल दिही अउ चार पीढ़ी ला तुमन यानी कि सजो सकथव। अउ सिर्फ तुमन ला काम करना है कि तुमन ला तैयारी करना है।" अउ मैं यहाँ पिल्ले सर के कोच के अंदर में मैं ओमन ला फिजिकल इवेंट के तैयारी कराएंव अउ ओकर बाद में ओमन ला रिटन के मैं सेल्फ खुद अपन मेहनत कर करके, मार पीट कूट कर करके, पढ़ा लिखा के ओमन ला तैयार करेंव। अउ वो लइका मन मोर 15 बच्चा पुलिस में हे अउ नेवी, आर्मी, एयर विंग में भी मोर अउ हे। अउ अदर स्टेट से भी गरीब मन आइन हे लइका मन ह, तो मैं नहीं कहेंव, ज्ञान की गंगा हे, सब ला बांट सकथन हमन, तो उहू मन ला यानी कि मदद करेंव। अउ मोर ये सेवा के भाव ह धीरे धीरे चलत हुए, जब एक विधवा महिला से मोर संपर्क में आए, तो ओला ना ससुराल वाले मन रखत रहिस हे, ना ओकर मइके वाले मन रखिस, काबर कि दू लइका के बोझा रहिस हे। तो ओ महिला मोर दिल ला एकदम पसीज गे। तो ओ महिला से मैं एक महिला यानी कि चालू करेंव कि क्यों ना मैं बेसहारा महिला मन ला मदद करंव। अउ जे महिला मन ला जो आथे, सिलाई आथे जे महिला ला, त ते सिलाई, जे महिला ला पापड़ बिजौरी बनाए ला आथे, ते मन ला पापड़ बिजौरी, अउ जे मन छोटे से ठेला लेके चलना चाही, अपन बना करके रोज के रोज नाश्ता पानी के चौपाटी सेवा देना चाही, तो इसे विधवा महिला मन के मैं अपन संगठन बनाएंव। 250 महिला मन के मोर संगठन हे, जो दुर्ग जिला में काम करत हे। अउ वो महिला मन अपन पापड़ बिजौरी अचार बनाथे, तेला हम ओला सप्लाई करथन और ओकर लइका मन ला हम स्टेबल करे के कोशिश करत हन कि ओमन भी आर्थिक रूप से स्टेबल हो जाए और ओमन भी यानी कि सरकारी व्यवस्था में आके गवर्नमेंट जॉब लग जाए करके। और छोटेपन से ओकर मन में वो बीज बोअत हन कि हाँ कि बेटा तुमन पढ़ू लिखू तो आगे बढ़ू, तो तुम अपन में चार पीढ़ी ला बनाहू, अपन दादा दादी के ला, अपन खुद के ला, अपन माँ बाप के ला, अपन अवइया पीढ़ी ला, यानी कि चार पीढ़ी तुहर एक यानी कि गवर्नमेंट जॉब लगे से जिंदगी बदल जाही, ऐसे करके हम सोचथन। और छोटे से ही बच्चा मन स्लम एरिया के रहिथे तो नशा के आदी हो जाथे, तो ओमन ला समझाथन कि नशा ना करके तुमन पढ़ाई करव, आगे बढ़व। ये तरह से धीरे धीरे सेवा के काम हे और जनमानस मन साथ देत हे। मैं एक अकेला का करूँ, लोग साथ चलत हे त अतका बड़े काम ला करत हूँ, मैं अकेला नहीं करत हूँ। और मैं वो सब झन के मैं शुक्रिया करहूँ, जे आभार व्यक्त करहूँ, जे मन ह मोर सेवा में साथ देवत हे और आगे से उहू मन लइका मन बर आर्थिक मदद करत हे और वो मन आगे बढ़त हे। आप कैंप वगैरह करथो या बहुत से जगह आप घूमे हो, तो कोई एक ऐसे किस्सा हम आपसे जानना चाहथन जो आप ला अभी भी यादगार है आपके? देखो, सबले पहली प्रतापगढ़ के बता देथव, कोरिया जिला के। वो एरिया हमर यूपी बिहार बॉर्डर, झारखंड बॉर्डर पड़थे। तो 100% भाषा के वहाँ मिक्सचरता है और वो दिमाग के भी मिक्सचरता है। तो जब वहाँ मैं गेंव तो बाजार, 10 गांव के सबले बड़े बाजार बुधवारी बाजार वहाँ लगथे। और वहाँ मैं बाजार में एला लेकर के, मैं हर जिला के जैसे बाजार होही कहिके वहाँ बाजार में एला लेकर के गहना ला खड़े होएंव और लोग मन ला जब मैं बुलाए लगे और वो मन ला दिखाए लगे कि ये गहना है करके, तो मोला ये नहीं पता चलिस कि धीरे धीरे वो मन मोला घेर डरे रहिन लूटपाट करे बर कि ये चांदी के गहना हरय करके। और बीओ सर वहाँ बैठे रहिस हे और सिविल में गनर मन बैठे रहिन हे, वो मन ह तत्काल अपन बंदूक ला निकाल के मोला घेरिस हे। तब मोला समझ में आइस कि अरे मैं तो लूटपाट के शिकार होने वाला रहे हूँ, मैं घेरा गे रहे हूँ करके। पता ही नहीं रहिस हे, यानी मैं लोग मन ला अतका बताए में मस्त रहे कि मोला पता नहीं चलिस कि मैं घेरा गे हूँ। तो वो एक विस्मरणीय एक याद रहिस कि ये ऐसे रहिस हे। और वही मनेंद्रगढ़ जिला में जब मैं पहुँचे यात्रा करत तो मैं बहुत थक चुके रहे हूँ, यानी कि बहुत ज़्यादा मोर शरीर में और दिमाग में थकान आ गे रहिस हे और मैं सोए नहीं रहे हूँ कई रात ले। तो हमर लक्ष्मी नाग बहिनी कोरिया जिला के महिला क्रांति सेना के जिला अध्यक्ष हे, ते बहिनी यानी कि मोर फोटो ला यानी कि पेपर में देखिस त वह पत्रकार मन से मोर नंबर ला ये करके बोलिस कि दीदी जब आप कोरिया जिला मनेंद्रगढ़ आहू त आप ला हमर घर में आए ल पड़ही और बहिनी मैं ज़्यादा नहीं चटनी बासी के व्यवस्था कर दूँगी के। तो मैं ओला जानत नहीं रहे हूँ और वो मोला नहीं जानत रहिस हे। ओकर वो फोन में जो पुकार मया के रहिस हे तेन ला मैं सुने तो मैं बोले ठीक है। और जब मैं मनेंद्रगढ़ जिला रेलवे स्टेशन में जब उतरे हूँ तो वो जो मया से वो बहिनी आके मिलिस और 3 दिन तक के अपन घर में रखे रहिस हे। और बहुत वो चाहे कि मोला का खवा दव, का पिया दव, तो मैं एक ही चीज़ केहेंव, मोला चटनी भात खवा दे, कई दिन हो गए मैं पेट भर खाना नहीं खाया हूँ करके। और मैं चैन से सुतूँ, मोर भुइयां में मोर बर एक ठो कथरी बिछा दे कहिके। तो दीदी मोर घर के गद्दा में बोले, नहीं, मैं यात्रा के दौरान जमीन में सुतथंव, काबर कि हर जगह के जमीन एक रहिथे, गद्दा अलग हो जाथे, तो नींद नहीं आए। तो वो मया, और वही मया यानी कि श्रद्धा साहू बालोद जिला में जो देखेंव मैं अपन दुर्ग संभाग के जब यात्रा करे, बालोद जिला जब गेंव तो श्रद्धा साहू बहिनी समाज सेवी हुआ, वो अपन छोटे छोटे नोनी बाबू ला छोड़ के, बालोद जिला के नोनी हरय, भिलाई में रहिथे, ससुराल आहे, तो वो ह बालोद जिला मोर साथ गिस और यात्रा के दौरान जो घूमिस हे और जो मान सम्मान मिलिस हे, एक दिन में 20 घर के न्योता रहय, तो एक घुट पानी भी पीबे त कतका घुट पानी होही, एक रोटी खाबे तो के रोटी होही। और वो पितर पक्ष के टाइम रहिस हे, झारा झारा बरा के न्योता, वो मया यानी कि बालोद जिला ला छोड़े के टाइम मैं बहुत रोए रहे हूँ कि का मया है, यानी कि मया के जिला मैं बोलहूँ त बालोद जिला ला कहूँ कि बहुत मया करिन हे। और बहुत यानी कि अभी भी ऐसे लगथे कि कोई बुला ले तो बालोद जिला में एक घांव चल दो, वो सम्मान और मान मिलिस मोला। तो दीदी, जैसे आप बीहड़ क्षेत्र में भी आप जात हो, सरगुजा है या बस्तर वगैरह है, तो वहाँ आप ला का का परेशानी झेले ल पड़थे आप लोग? देखो कि हम शहर में रहेन त हमन ला का है, खाए पिए के सब स्टैंडर्ड है। अउ जैसे पिछड़ा क्षेत्र जाबो तो जैसे अंबिकापुर है, अंबिकापुर मेडिकल डिपार्टमेंट में एक ये है कि वहाँ के पानी में टाइफाइड है। अच्छा। है ना, यानी कि आप मन ला वहाँ टाइफाइड के कीटाणु मिली। आप थोड़ा से भी अगर लापरवाही करता, काबर कि आप शहर में बसे हो, यहाँ के पानी आब हवा अलग हे और वहाँ के अलग हे, आप थोड़ा से अगर लापरवाही करे हो तो आप मन ला तुरंत टाइफाइड पटक दी। वही तरह बस्तर संभाग में आप यानी कि थोड़ा भी पानी और खान पान के लापरवाही करो तो आप मन ला पीलिया हो जाए, तुरंत जॉन्डिस हो जाए। तो ये चीज़ की दिक्कत आथे। और खान पान की कोई नहीं आए, हम तो हर दरवाजा ल खटखटा लेथन, महतारी के नोनी अन अउ चटनी बासी खा लेथन। ओकर मया यानी कि छत्तीसगढ़िया मन कोई नहीं धुतकारे, जे भी जगह गे हों, कोनो नहीं धुतकारिस। और यहू बात बता देथों, यही चीज़ आप यूपी बिहार के प्रांत में जाहू तो लोग लइका मन ओकर तीर में आके नहीं बैठे, लेकिन छत्तीसगढ़ वासी मन के एक खासियत है कि अपन संग सुताही, अपन संग नहवाही और अपन संग खवाही। ये मया यानी कि तोर पूरा ऑल इंडिया में नहीं मिला, जो चीज़ मैं देखे, मैं पूरा ऑल इंडिया घूमे हुए हाँ, तो वो मया के, माँ कौशल्या राम की जन्मभूमि है, तो मया के धानी भूमि है हमर छत्तीसगढ़। अब छत्तीसगढ़िया सबले बढ़िया जो कहे जाथे, हाँ। वो हा सार्थकता बिल्कुल। हाँ, ये दिल्ली में एक अधिवेशन होय रिहिसे, तेमा मोला ये पूछे गिस कि आप मन के छत्तीसगढ़ के खासियत का है? आप चार शब्द में बता, काबर कि जे बाहर के स्टेट में यही दिमाग है कि छत्तीसगढ़ी गढ़ है, यानी कि यहाँ नक्सली एरिया है। तब मैं एक चीज़ कह रही हूँ कि आप लोग के यहाँ जब जब हम जाबो ककरो घर, तो आप मन एक बैठक रूम बनाए हो, और वो बैठक रूम तक ही मेहमान ला सीमित रखता, वो वही रूम में नहाही खाही, चाहे वो 50 दिन निकाल दे, वो बैठक रूम से अंदर की ओर नहीं जाए। लेकिन हमर छत्तीसगढ़िया घर, कोई घर आप चल दो कि मैं फलाना, मैं तोर घर में आए हाँ और मोला रहना है गा, ते मोला ठउर थोड़किन दे देबे, तो वो छत्तीसगढ़िया पहली तोर पानी दिही, हाथ गोड़ धोवाही, चाय रही, चाय के बेरा में चाय दिही, और तुरंत वो अपन अंदर बुलाही, आ, ये मोर नोनी बाबू, ये मोर घर है, ये मोर रंधनी रूम है, ये मोर पूजा रूम है, यानी मया के थाह है और एकदम खुलापन है। और कहीं से वो नहीं सोचे कि वो का चीज़ ला फेस कर सकथे या का ओकर ऊपर भी विपरीत परिस्थिति आ सकथे, वो चीज़ नहीं है। एकदम निर्मल भाव है कि बैठाना और जो है वो ओतका सत्कार जरूर करी, खाए पिए बर दी। और ये चीज़ में आप बाहर जाहू तो नहीं मिले आप मन। ये खासियत हमारे छत्तीसगढ़ की कि मया के, ये हमारे छत्तीसगढ़ महुआ के मिठास वाले मया, यानी कि हर घर में पाबो आप मन, हर घर चल दो, चाहे जो झोपड़ी में जा, चाहे महल अटारी में जा, मया जरूर मिली आप मन ला। मतलब ये कहि सकत हन छत्तीसगढ़िया मया सबो बर। हाँ। दीदी, हमन एक ठन ये जानना चाहबो कि आज के जो युवा पीढ़ी है, हाँ। वो हा हमर जो पुरातन लोक कला है, लोक संस्कृति है, गहना गुट्ठी है, एखर मन से वो पीछे जात है, त उखर मन बर आप का कहना चाहो? देखो, मैं एक चीज़ कहत हूँ कि कोई भी चीज़ विलुप्त होथे तो राई राई करके होथे, और कोई भी चीज़ उदिम होथे, ओकर विकास होथे तो राई राई करके होथे। तो अवइया पीढ़ी मन तो अभी बहुत जागरूक हो गए हैं, बहुत जागरूक हो गए हैं। लेकिन ओमन एक चीज़ अउ है कि अभी आप मन नवरात्रि में देखे हो, गांव देहात में गरबा नाचत देखे हो, और किराया में घाघरा चुन्नी पहने हुए देखे हो। लेकिन वही यानी कि एक छत्तीसगढ़ उत्सव, राज्य उत्सव होथे, हरेली होथे, हमर तिहार होथे, तो ये गहना गुरिया ला पहने बर ओ पढ़े लिखे मन ह एक संकोच के भावना रखथे कि ये नचैया गवैया है, अपन संस्कृति के प्रति मया नहीं रखय। तो मैं अवइया पीढ़ी मन ला एकर सेती तो मैं सम्मान करना, देना चालू करे हूँ ना, गहना के सम्मान युवा पीढ़ी मन ला काबर देव कि अच्छा अच्छा जे करत हे ओ युवा मन ला जो कौशल विकास ओमा सम्मानित होए ते तलवारबाजी में हमर यादव भाई हे, ओमन ला काबर देव, काबर कि ओमन पहिनी तो वो आइडल पर्सन है, ऑलरेडी ओमन ख्याति प्राप्त कर चुके, ओमन पहिनी तो ओला देख करके 10 झन पहिनी और ये चलन में आही, काबर कि देखा सीखी ही सही ये एक उदिम है कि चल जाए। और अवइया पीढ़ी ये चीज़ ला समझाए, हमर छत्तीसगढ़ के गौरव आ, तुम खुद पहिनू और माटी से जुड़ू तो तुम ला खुद गर्व होही। जैसे मैं पहिने हूँ, मोला बहुत गर्व होथे, मैं लाखों के भीड़ में वो दे शांता दीदी, तो अगर मैं नहीं पहिन के जाऊँ तो कौन शांता है, का है? तो ये हमर एक अलग पहचान बनाथे ना कि शांता हमर छत्तीसगढ़िया बहिनी हर आय, जे हमर माटी से जुड़ के गहना बर काम करत हे। तो मैं कोई बड़े काम नहीं करत हूँ, गहना के ही बस एक बोली बोलत हूँ कि एला पहिना और एला चला। लेकिन मोर ये एक सामान्य काम है जेन मोला एक अलग पहचान बना दिस मोर। तो मैं चाहूँ कि आप मन भी एला पहिना और अपन एक नया छत्तीसगढ़ी के संस्कृति के पहचान बनाए। और आप मन अवइया पीढ़ी हो, आप मन अगर एकर बाना ला झोंक ले, तो यानी कि ये विलुप्त होए से बच जाही। दीदी, आपके जो संस्था हवय, तो वो संस्था के लक्ष्य का है? आप वो संस्था के माध्यम से का चीज ल उभार के लात हो? देखो, मोर रूपाली महतारी गुड़ी बहुउद्देशीय संस्था है मोर। मोर संस्था के एक वाक्य है, पूर्ण छत्तीसगढ़ी अपनाओ, नशा मुक्त छत्तीसगढ़, कुपोषण मुक्त छत्तीसगढ़। तो ये संस्कृति पूर्ण छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के हर वो कलेवा, खाए पिए के सामान, हमर पहरावा, भाई मन के, बहिनी मन के, वो हर वो चीज़ जो छत्तीसगढ़ से जुड़े हे, वो संस्कृति से जुड़े हे, तेन ला जागृत करना मोर संस्था के उदिम हे। अउ छत्तीसगढ़ अभी नशा में डूबत हे। आप मन बस्तर संभाग जाके देखो, सभी मिलत हे, 5-5 रुपया में लइका मन पियत हे, ओंडे रहत हे। तो नशा मुक्त छत्तीसगढ़, तो काक सेती बच्चा मन नशा करत हे? छोटे से 1 रुपया के सुपारी आथे अउ सौंफ आथे ठंडाई करके, ओ लइका ओला खाना शुरू करथे, वही ठंडाई ही ओला नशा के आदी बना देथे। तो मैं जनमानस तक ये पहुँचाता हूँ कि ओला ना खा। और कुपोषण मुक्त छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़ देखे जाए तो पूरा जड़ी बूटी औषधि के भंडार है, लेकिन यहाँ के मनखे मन ओकर दोहन नहीं कर पाए, ओल खा नहीं पाए। जैसे महुआ है, किशमिश के जतका मान्यता रखथे, महुआ बस्तर एरिया में होथे, है ना, लेकिन महुआ के दारू बनथे, लेकिन उही महुआ ला, यानी कि एक लेडीज हे या एक कुपोषित हे, जेमा आयरन के भरपूर मात्रा है, तो पाँच महुआ ला अगर वो भिगा के खाइस, तो 5-10 किशमिश के बराबर ताकत देथे, लेकिन वो चीज़ नहीं पता रहिथे। वही हमर सिंघाड़ा है, जे कमल के कांदा से निकलथे सिंघाड़ा, जे में कैल्शियम के भरपूर मात्रा रहिथे। यानी कि एक चम्मच सिंघाड़ा आटा 10 अंडा के ताकत देथे, लेकिन ओला जाने नहीं, अउ कैल्शियम के कमी है और लोग ला कम उम्र में हड्डी टूटे के शिकायत आथे। वही आंवला अमृत औषधि के नाम से जाने जाथे। आंवला गिर गिर के, सूख सूख के, यानी सड़ सड़ के फेंका जाथे, लेकिन लोग यानी कि ओला कच्चा छाक चल खा लन करके, विटामिन सी की मात्रा है, हमर आँख लिए, बाल के लिए, लीवर के लिए, हमर हार्ट के लिए कतका फायदामंद है कि वो हार्ट ला ब्लॉकेज नहीं होन दे, अउ खून ला फिल्टर करथे आंवला। लेकिन औषधि होवत हे, लेकिन ओकर जानकारी नहीं है, तो ओकर से भी कुपोषित होत हे, तो ओला सुपोषित करे बर यानी कि संस्था काम करत हे। और पिछड़े क्षेत्र में मेडिकल सुविधा जहाँ नहीं है, वहाँ हमन मेडिकल कैंप लगाथन, वहाँ से जन सहयोग से। और आसपास के पिछड़े क्षेत्र के जो गांव में बस वस नहीं चले, हांका पारथन पाट पठार मन में, और वहाँ के आदिवासी मन रेंगत रेंगत आथे, तो ओकर मन के एक दिन के भंडारा के व्यवस्था करथन, मेडिकल कैंप लगाथन, ताकि ओमन ओतका दूरिया ले आए, 10-10 किलोमीटर रेंग रेंग के, तो भूख खाए हे, रास्ता में कुछ नहीं है, तो दार भात साग के व्यवस्था, भंडारा कराथन और मेडिकल कैंप कराथन। और जो छोटे लइका है, 8-8 साल, 10-10 साल के लइका मन कपड़ा नहीं जाने, नंगरी नंगर रहिथे, ओमन ला हम कपड़ा देथन। और पिछड़े आदिवासी क्षेत्र में शॉल स्वेटर ठंड में व्यवस्था मेडिकल कैंप के माध्यम से करथन। और यहू काम करत हन कि रोजगार के अवसर मिले करके अभी जो महिला मन, स्व सहायता समूह वाले महिला मन ला, ओला बाजार के व्यवस्था कराए के लिए भी उदिम करत हन कि हम आर्थिक रूप से गरीब महिला मन ला सक्षम कर सकन। ये संस्था के उदिम ही है कि आप मन कोई भी तरह से हो, संस्कृति से पूर्ण रहो और संस्कृति ला जानो तो तुम्हर खुद आय के स्रोत बनी। आप अपन पहचान करो। महुआ लाडू अभी विदेश में हमर मुख्यमंत्री जी ऑनलाइन व्यवस्था करके महुआ लाडू ला किसे, और वही महुआ ला उहाँ के मन नहीं खाते। एक विडंबना के बात है। आप सोचो कि विदेश में ऑनलाइन नेट से आप खरीदारी कर सकते हो महुआ लाडू ला, और महुआ ला उहाँ के मन नहीं खाते और कुपोषित है, आयरन के कमी है। तो दुख के बात है कि नहीं, एक विषय, एक चिंता के बात है। तो एकर जानकारी अगर मैं स्कूल में और बाजार हाट में और ग्राम पंचायत के थ्रू खड़े होकर के वहाँ के लोकल जो औषधि है, जड़ी बूटी है, तेकर मन के जानकारी देथव कि एला एला खाओ तो आप मन सुपोषित हो जाओ। दीदी, हमन ह अभी सोशल मीडिया के माध्यम से देखे हन कि आप तीजाहिन दीदी मन ला ठेठरी खुरमी है, हमर छत्तीसगढ़ी पहनावा है, ये सब आप भेंट करत हो। त हम कुछ भी जैसे बड़े उदिम हम शुरू करथन, त ओमा हमला 10 हाथ के जरूरत पड़थे। तो एमा आप ला सेवा काकर काकर से आप ला मिलिस, एकर बर हम जानना चाहत हन। देखो, गहना जो मैं खरीदथंव, गहना तो मोर खुद के बने नहीं है, गहना मैं जो खरीदथंव, तो आज 4 साल हो गए होही कि मैं अपन बर एक ठो रुमाल नहीं खरीदे हूँ। मोर घर में मैं बोलथंव कि मोला दिवाली तिहार आथे, हमन ला साल में दू घांव कपड़ा मिलथे दिवाली और राखी में, तो मैं अपन भाई तीर बोलथंव, "भैया, मोला ते पैसा दे दे।" और मैं वो पैसा से गहना ला लेथंव और समाज में जेन श्रेष्ठ काम करत हे, ते मन ला एला सम्मान करथंव। और जहाँ भी मैं जाथंव, तो मैं यही कहथंव कि मोला कपड़ा लत्ता मत दव, महतारी के लुगरा हे, वो मोला पैसा दे दू, तो मैं एकर सेवा करके संस्कृति के प्रचार करूँ, कोनो ला पहिना सकथंव, और ओकर से संस्कृति ह जागृत हो जाही। ऐसे करके मैं सेवा देवत हव अभी तक के। त दीदी, जैसे आप कोनो गहना गुट्टी देथव, त त ओकर प्रचार प्रसार के अउ कितना माध्यम जुड़ सकथे ओकर से? देखो, गहना ला जब मैं देथव तो मैं तो एक किरिया खवात हव कि मैं गहना ला आज पहिने हव तो ये गहना ला पहिने के बाद में मैं सांस्कृतिक प्रचार करूँ। अउ आज मैं एक अकेला पहिने हव तो कल मैं दू झन ला पहिनाहूँ, कम से कम दू झन ला पहिनाए के भार ला ओला देथव कि एला मैं पहिनाए बर करहूँ। अउ ए उदिम ला मोर सबसे पहिली मंजू ठाकुर बहिनी, गोंडवाना समाज भिलाई के सशक्त शेरनी हा मोला जब ये गहना के प्रचार ला देखिस त अपन 150 गोंडवाना समाज के महिला ला एक साथ गहना खरीदिन, ओमन अपन पैसा से ओमन पहिनिन। अउ विश्व आदिवासी दिवस के दिन हमर भिलाई के यानी कि रोड में यानी कि अपन गाजा बाजा के साथ रैली जब आदिवासी मन के निकलिस, त ओ चीज ला देख के मोर जी ह गदगद हो गे कि हाँ, कि आज जब मोर छोटे से भिलाई से यानी कि 150 महिला मन ये गहना ला पहिन के निकलत हे, तो यानी कि आने वाला कल में संस्कृति ह पूरा जागही अउ आगे बढ़ावा दिही। तो वो मोर सबले पहिली यानी कि मोर उदिम ला बढ़ावा दे में मंजू ठाकुर बहिनी के मैं कोटि कोटि धन्यवाद करथों कि जे 150 महिला ला एक साथ पहिनाना अउ भिलाई शिक्षा के धानी हे अउ यहाँ हर वो व्यक्ति शिक्षित हे, चाहे वो कोनो जात के हो, लेकिन वो 150 महिला मन पहिनिन ते मोला बहुत प्रभावित करिस। अउ दूसर चीज कि जब मैं गहना ला बहुत बड़े बड़े हस्ती मन ला पहिनाया, राज्यपाल ला पहिनाया, हमर शिखा बहिनी ला पहिनाया, फुलबासन दीदी ला पहिनाया, लता राठौर जी महिला क्रांति सेना ला पहिनाया, शिखा साहू, मंजू साहू ला पहिनाया, बड़े बड़े मन ला पहिनाया अउ खिलाड़ी भाई बहिनी मन ला पहिनाया। लेकिन ये उदिम के सुरुज ला जो हमर फुलबासन बहिनी हा बढ़ाइस हे, आगे बढ़ाइस हे, काबर कि मैं बहिनी तीर एके केहेंव, बहिनी तैं दे तो, पास में तो देश विदेश के मन आथे शिक्षित ले बर कि तैं संस्था ल कइसे चलात हस, त तैं मया के भेंट देबे, काबर कि छत्तीसगढ़िया मन में आदत हे, छोटे से ही अउ नहीं त एक नरियर फूल पान के वो हा भेंट दिही, कुछ नहीं रही त दिही, त तैं काबर ना जेन आथे तेन मन ला छत्तीसगढ़ी लुगरा अउ हमर गहना ला देबे। तो ओ ए बात ला मानिस मोर कि ठीक है बहिनी करके, अउ हमर गहना ओकर दे, मोर नहीं, वो हा ये उदिम ला आगे बढ़ाइस, अउ न्यूयॉर्क चल दिस हमर गहना हा, बॉम्बे म्यूजियम चल दिस, अहमदाबाद म्यूजियम में चल दिस हमर छत्तीसगढ़ी पारंपरिक गहना। तो मैं चाहूँ कि वो मोर बहुत बड़े हाथ बनिस, जे देश विदेश में हमर गहना के लोग जानिस कि हमर ये गहना का होथे, अउ वो भेंट आज भी देवत हे, एकर बर मैं ओकर कोटि कोटि धन्यवाद करत हूँ। दीदी, हम कुछ भी हमन उदिम करथन, त एक हमर अंग्रेजी में कहावत हवय, आइडियल पर्सन। तो आइडियल पर्सन आपके कोन हरे? आप काला मानथो अपन आइडियल पर्सन? देखो, सबले पहिली कि मैं अपन बोले बाबूजी ला मैं मानथव, ओकर बाद मैं हा अपन आइडियल पर्सन में गुरु घासीदास बाबा जी ला मानथव, काबर कि मोर बाबूजी के मितान मंडल रहिस हे, अउ बचपन से हमर खान पान, उठना बैठना मंडल परिवार से रहिस हे, तो जब जान त कका हा यही कहे कि मनखे मनखे एक समान हे। तो वो एक भाव, जो स्नेह के भाव रहिस हे, माँ मिनी माता के जो उपदेश रहिस हे, जेला मैं पढ़े हूँ, जाने हूँ, तो वो चीज़ ह मोर सीख के था बन गे। अउ धीरे धीरे अउ बाबूजी माँ मन भी सेवा करय, समाज में जाय तो बहुत सेवा के काम करय, तो उहू मन ला देखव कि कइसे सेवा करत हे। छोटे में मोला जूठा पत्तल ला उठाए ल कहाय, मैं उठा नहीं सकत रहेंव। तीसरी कक्षा पढ़व तो बड़े बड़े धर्म ओमा जाय त, तो बाबूजी मोला बोला, "बेटे पतरी ला उठा बेटी, पतरी के सेवा बड़े सेवा होथे, जूठा पतरी के सेवा भगवान के सेवा होथे।" तो वो सेवा के एक बीज ह मोला बढ़त बढ़त आगे बढ़त गिस। अउ सबसे ज़्यादा यानी कि ये मोर घर से शुरू होइस, फिर मैं मिनी माता अउ हमर का बोलथे गुरु घासीदास बाबा से जुड़े, ओकर बाद मैं अमित बघेल भैया से जब जुड़े 2016 से, क्रांति सेना से, ओकर बाद ये दीदी, गहना गुट्टा के बारे में आप बता चाहो कि कोन का हरे, किसे हरे? सिंगार जब हमन करथन, कोई भी स्त्री हो, बहिनी हो या भाई हो या पुरुष हो, त पहिली मुड़ी से करथन। तो मैं मुड़ी से शुरू करहूँ। पहिली ये आही बेनी फूल हर आय, अच्छा। है ना? अउ ये फुंदरा हर आय, ये, अउ ये यानी कि विवाह में झाबा, हमर बिहाव में दुल्ही डौकी पहिनथे झाबा। हाँ, एला कोन में पहिने जाथे एला? ये बेनी में बांधथे। अच्छा, बेनी में बांधथे। बेनी में। हाँ। अउ ये किलिप हर आय। अच्छा। ये एक किलिप हर आय, एक कलगी हर आय। अच्छा। मुड़ी में खोचे के लिए। ओकर बाद में जैसे आप देखो, ये चांदी में हे रुपया, अउ त सोना में आगे त मोहर, हाँ। अउ ये बर्फी आकार में आगे त कतली मोहर। अच्छा, कतली मोहर। हाँ, ओकर बाद नौलरिया आगे, ये नौलरिया है। अच्छा। ओकर बाद में हंसली आगे, ये सूता दू डिजाइन के हे, ये भरे वाले हरे अउ ये हल्का वाले हरे। ओकर बाद में आप मन महिला मन के में आ जाहू त फिर ये तिलरी हे, कंठी हे, कटवा हे। भाई मन के में आ जाहू त ताबीज हे, भरवा ताबीज। अच्छा। ये ताबीज हे सिंगार में भाई मन के, कतली मोहार हे, एहू हरे। अब ओकर बाद महिला मन के आ जाहू तो कान के में, कान में झुमका हर आय, है ना, ये ढार हे, प्राचीन डिजाइन हे ढार। अच्छा, ये दे ढार हे, अलग अलग। हाँ, ये चंद्रहार हे, ये चंद्रकला कान के हर आय, है ना। ओकर बाद में अब आप मन हाथ में आ जाओ तो ऐंठी हे। अच्छा। अउ पटा के रिवाज आज भी हे, दुख के बात हे, दुख म बहिनी खाली हाथ होथे त पटा देथे। ये ककनी हे पीछू पहिने के लिए, ये भाई मन के चूरा हे। अच्छा। ये बिरवा हर आय, अउ ये, हाँ, ये पैजन हर आय, अउ ये भुजा में पहिने के नागमोरी अउ पहुंची हर आय, अउ ये करधन, अउ ये चैन करधन, अउ ये सकरी वाले करधन विशेषता भाई मन पहिने, पुरुष मन ह। अच्छा। ये करधन ला। हाँ। ओकर बाद में आ जाथन गोड़ में सांटी, हाँ। पैरी, अच्छा। कटही टोड़ा, हाँ। टोड़ा, हाँ। लच्छा, गोड़ चूरा। दीदी, ये एखर हमर डिजाइन, दीदी, एखर अउ एखर बनावट हमला कुछ कुछ समानता लगत हे, लेकिन एमा एक नुकीला नुकीला लगत हे, एखर का महत्ता हे, ये जानना चाहत हूँ। देखो, कटही टोड़ा ये खास तौर पे जब महिला, बहिनी मन ह, हमर महतारी मन ह अकेला घर ले जाए, तो ओकर आत्मरक्षा बर वो कटही टोड़ा ला करे। ये एक तरह से हथियार के रूप में ही बहुत धार हे। तो ये आत्मरक्षा के काम करे। अच्छा। हमर पुरखा मन ह, यानी कि गहना के साथ साथ में गहना ला हथियार के रूप में भी प्रयोग करे। अच्छा। अउ ये ला मेन का पहाटनीन मन यूज करे। अच्छा। यानी कि ये जो गोड़ चूरा ला जे पहिनिस, यानी जान जाए कि दूर से कि ये पहाटनीन के काम करे। तो यादव मन, महिला मन ह एला मुख्यतः पहिने। अउ उही तरह लच्छा हे, जे कवर्धा जिला के मन ह, ज्यादातर महिला मन कवर्धा जिला के मन ह लच्छा ला पहिनथे, अउ बिलासपुर रायगढ़ जिला के मन ह पैरी ला पहिनथे। अच्छा। ठीक है, चलो अब एला दीदी, आप मन से हमन इतना अच्छा सुघर सुघर गोठ बात करे हन, त बिहान के हमर जो एक हमन उदिम छेड़े हन मया माटी के, तेखर बारे में आप का कहना चाहो? देखो, मैं सबले पहले तो ये खुश हूँ कि आप युवा पीढ़ी हो। जी। देखो, जे चीज ला मैं आप मन से थोड़ा देर पहली मैं एक चर्चा करे हूँ कि युवा पीढ़ी हा कतराथे पहिने बर, बोले बर, खाए बर, जी। है ना? अउ ऑनलाइन मंगाए बर नहीं कतराए, ओ, पिज्जा मीजा लीजा ला, अउ वो बीमारी के गढ़ भी बनथे वह। लेकिन वही चीज है, यानी कि आप युवा पीढ़ी हो और एकदम युवा हो, ज़्यादा उम्र नहीं है, और आप मन यानी कि बिहान के माध्यम से अगर संस्कृति ला बगरात हो, तो एकर मतलब है कि वो सूरज जागे, हमर संस्कृति के जो सूरज ला जागना रहिस हे, यानी कि आप मन ला देख के तो मैं निश्चिंत हो गए कि हाँ, कि हमर युवा पीढ़ी ह भार ला झोंक डरे, तो प्रचार प्रसार जरूर होही। इतना सुघर सुघर गोठ बात करे बर आपके बहुत बहुत धन्यवाद है दीदी। आप मन के भी कोटि कोटि धन्यवाद है, जो मैं एक अकेला का कर सकत हूँ, मैं यही शब्द ला कहत हूँ। आप मन ह मीडिया के माध्यम से मोर प्रचार ला जनमानस तक ले जात हव और मोर संस्कृति जागत हे। और हर जिला में आज यानी कि जब हरेली, जबर हरेली होवत हे, तो युवा भाई मन पहिन के अपन गहना गुरिया ला जो निकलत हे, खुमरी ला अउ गहना ला, तो कलगी ला, ये साफा ला, तो समझ में आथे कि हाँ, संस्कृति युवा पीढ़ी मन के बीच में बोए गे हे, तो आज नहीं तो कल ये पेड़ बनही अउ आगे फलही फूलही। मया मया अउ मया हे जिंदगी, एखर ले सज जाथे जिंदगी। विश्वास के संग ये हरियाथे मन ला, मया के संग धर मुस्काथे जिंदगी। संगवारी हो, इसने मया के अलग-अलग भाव अउ छत्तीसगढ़ के अलग-अलग रंग रूप आप मन के तीर हमन लेके आवत रहिबो हर बृहस्पत संझा 6 बजे बिहान के विशेष कार्यक्रम मया माटी के, काबर माटी के मया अंतस ल गमकाथे। जय जोहार।